टिकटॉक के दुनिया से वायरल भइल संचिता बसु आखिरकार सुर्खी में बारी। एक मुख्य वजह का कुछ बरोड़ा सब के हम एक खबर न्यूज में बताएं। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सब के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक भी कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहा नहीं कि टिकटॉक के दुनिया से वायरल भइल संचिता बसु आज के समय में सुर्खी में बारी। एक मुख्य वजह ई बावे कि संचिता बसु टिकटॉक के दुनिया से वायरल भइला के बाद में भोजपुरी सिनेमा ना और ना ही बॉलीवुड बल्कि साउथ इंडस्ट्री में अभिनेत्री के तौर पर किरदार निभा रहल बारी। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। संचिता बसु मुख्य रूप से बिहार भागलपुर के रहे वाला है और एगो यादव फैमिली से है। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। संचिता बसु 12वीं क्लास के छात्रा बारी और साथ ही साथ एगो और बात बता रहल बानी कि संचिता बसु के उम्र आज के समय में महज 18 साल बा। जी हाँ, रोड़ा सब की न्यूज खबर कैसा लागल कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें, साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर दे। धन्यवाद।